आप अपना नाम बताएंगे कि ये कैसे हुआ हादसा? अब्दुल्ला मेरा नाम है। जी। हम लोग टोल प्लाजा से क्रॉस के सीधा रोड पे आ रहा था, कार वाले आ गए, मोटरसाइकिल को मारा, मोटरसाइकिल वाले को हमारे तरफ फेंक दिया। हमने बचाने की पूरा कोशिश की, लेकिन हमारा अपना गाड़ी कटी हो गया। कार वाले को हमने देखा नहीं, हमारी गाड़ी के अंदर था। नुकसान हुआ कोई? चला गया। हाँ, वो बच्चा चला गया। बच्चा फौत हो गया? हाँ, फौत चला गया। कौन था वो? पता नहीं उसको, नहीं जानता। सर, कीअं हादसो थियो आयो? साहब, तूं मां हाणे पतो। असांखे ख़बर पई जेको आहे फोन ते राब्तो कयूं त जेको गाॾी लॻी आहे माण्हू खे ज़ख़्मी थी पियो आहे। असां फ़ौरन पुॻासीं जीअं ई छोकिरो जेको रिलीअ में विड़ियल हुयो, पोइ हुनखे मोकिलियोसीं अस्पताल जेको आहे माना पोस्टमार्टम लाइ। छोकिरो केरु हुयो? छोकिरो ॾाहणी आहे। ठाणी हो। बचा अथसि, फौत थी वियो छा? न, फौत थी वियो माना। फौत थी वियो। हा। उहे छा ते हुया? उहे मोटरसाइकिल ते हुया। मोटरसाइकिल ते हुया। हा। अब्दुल्ला। अब्दुल्ला नाम है? अब्दुल्ला नाम है। कौन है दात? हम कोयटा के हो। कोटे के पठान है? बिरोही है। बिरोही है? जी। आप अपना नाम बताएंगे कि ये कैसे हुआ हादसा? अब्दुल्ला मेरा नाम है। जी। हम लोग टोल प्लाजा से क्रॉस के सीधा रोड पे आ रहा था, कार वाले आ गए, मोटरसाइकिल को मारा, मोटरसाइकिल वाले को हमारे तरफ फेंक दिया। हमने बचाने की पूरा कोशिश की, लेकिन हमारा अपना गाड़ी कटी हो गया। कार वाले को हमने देखा नहीं, हमारी गाड़ी के अंदर था। नुकसान हुआ कोई? चला गया। हाँ, वो बच्चा चला गया। बच्चा फौत हो गया? हाँ, फौत चला गया। कौन था वो? पता नहीं उसको, नहीं जानता। सर, कीअं हादसो थियो आयो? साहब, तूं मां हाणे पतो। असांखे ख़बर पई जेको आहे फोन ते राब्तो कयूं त जेको गाॾी लॻी आहे माण्हू खे ज़ख़्मी थी पियो आहे। असां फ़ौरन पुॻासीं जीअं ई छोकिरो जेको रिलीअ में विड़ियल हुयो, पोइ हुनखे मोकिलियोसीं अस्पताल जेको आहे माना पोस्टमार्टम लाइ। छोकिरो केरु हुयो? छोकिरो ॾाहणी आहे। ठाणी हो। बचा अथसि, फौत थी वियो छा? न, फौत थी वियो माना। फौत थी वियो। हा। उहे छा ते हुया? उहे मोटरसाइकिल ते हुया। मोटरसाइकिल ते हुया। हा। अब्दुल्ला। अब्दुल्ला नाम है? अब्दुल्ला नाम है। कौन है दात? हम कोयटा के हो। कोटे के पठान है? बिरोही है। बिरोही है? जी।